नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों कि स्त्री हो चाहे पुरुष हो, घमंड किणो ही नी हाले। जिण घमंड कियो है, उणने भी मिट्टी में मिलणो है, और जिण घमंड नी कियो है, उणने भी एक दिन इणी मिट्टी रे मो मिलणो है। ए पांच तत्व है, जो पांच तत्व रे मो समा जाई। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ सले, बंधे एक जंजीर। मोटी बांधता पाग झरोके झांकता, तुरियों तेज हजार सोवटा डाकता, लारे चढ़ती फौज नगारा बाजता, अरे बाजिंद उणको ही खा गया काल, वे शेरों ज्यूं गाजता। जकों री शेरों ज्यूं गाज पड़ती ही नी, वोने ही है जको आप जणो इण धरती रे माथे लारे किणी नी छोड़िया है। देखो, मिनख रे जीवन रे अंत रे मो सुख और दुख, उणने जीवन रे मो धन कमायोड़ो वे नी, वो कदेई निश्चित नी करे। निश्चित करे तो मिनख रा कर्म, व्यवहार और उणने दियोड़ा संस्कार कि आप अच्छे रस्ते बुआ हो या बुरे मार्ग। क्योंकि मिनख री दुआ और बदुआ दोनों भी खाली नी जावे। इण वास्ते अभिमान किणो ही नी सल्यो है। तो उणे आधार माथे आ एक बहुत ही बढ़िया और सुंदर बात है, और बूढ़ियों कनूं सुणियोड़ी बात है, आपने सुणाऊं, और बढ़िया इंटरेस्टिंग स्टोरी है। आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो, और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एक नगर रे मो एक कोई सेठ जी रेवता, सेठ रघुनाथ, जेड़ो वोरो नाम हो और एड़ो हीज वोरो है जको रोप होती। सेठों कने अणगिणती रो धन हो, हाथ घाले उठे भरीजे और पग दे उठे कळीजे, इतो धन, करोड़पति सेठ हो। और सेठ जी रे एक लड़को जिणरो नाम सरजू, बड़ो सनकी, बड़ो घमंडी, और कोई कह तो वो है जको उणी नजर में कोई टिके ही नी, एड़ो वो लड़को सरजू। सेठ अक्सर उण सरजू ने समझावता, बेटा, इतो घमंडी नी रहणो और हमेशा निर्मल रहणो। निर्मल वे नी, वे कहे नी, निवण बड़ी संसार में, ना नमे सो नीच, निवे नदी रो रूंखड़ो, वो रेवे नदी के बीच। निवण संसार रे मो सबूं बड़ी है, और नदी रे मो एक रूंखड़ो ऊभो वे, नदी रे पाड़े ध्रुव वे, पाणी रे हाथे परी नमे, जणो तो उणने वसाव परो वे, और करड़ो वेन ऊभो रहे तो पाणी रे हाथे उणने जाणो पड़े। यानी निमण निमण में फेर है, मत समझो एक समान। दगाबाज दूणो नमे और शेर सीतरो कबाण। और धोखे करणियो आदमी हमेशा हलो ही नमे और नमोड़ो ही कोम रो कहूं। शेर है, सीतरो है, कमाण है, ए नमे तो ही नुकसान करे। तो सेठ जी आपरे बेटे ने रोज समझावे, बेटा तू इंसान है, इंसान नमे न वे नी, तो ही जीवन रे मोड़ नो बेड़ो होरो पार वे। पर माता पिता रे केवड़े शब्दों रो उणे माथे कोई प्रकार रो असर नी। आपरी माया रे मो मगन हो। और एक दिन सेठ रघुनाथ आपरे पत्नी ने बात करी, भाग्यवान, अपणे पुत्र सरजू अब बड़ो है, क्यों नी इणो ही ब्याव करा दियो जावे। एक समय पहला एक एड़ो रीति रिवाज होतो, घर में लड़को घर में पग नी ठामतो और बराबर लेणो नी हाले या कमावे नी तो उणने परणा देता और केवता परणावो जणो वो माडी है जको धंधे लाग जाए। हमें नहीं, हमें तो दो घर रुले, क्योंकि वो रस्ते आवे कि नी आवे, दूसरे टाबर रुला दो। पर पहला बूढ़िया यूं केवता, और कुछ हद तक आ बात सत्य भी हो जाती। सेठ जी उणे सनकी स्वभाव ने देखर मन में विचार देखियो, क्यों नी इण सरजू रो ब्याव करा दियो जावे। और ब्याव करा दियो वे, एन कोई अच्छी स्त्री, अच्छे घर रो टाबर परो आवे, तो इने सुधार दे 100 टका। अब सेठ रघुनाथ अठी अठी जको आपरे बेटे रे सरजू रे बारे में, सगाई सगपण रे बारे में बात करे। तो रुपया टका कने घणा ही हा, जोण पेसोणी सेठ रघुनाथ रे घणी। पाखती गांव रे मों एक सेठ गिरधारी लाल रेवे, जको रे एक पुत्री जिणरो नाम तेज तारा, और बड़ी सपूत पुत्री। अबे जको बा बेटी मोटी, सेठ गिरधारी लाल ने चिंता हुई कि म्हारी पुत्री बड़ी है, क्यों नी कठी हगपण करन परणान घरे मेल दो। आवती जावती फूटरी दीहे। बेटी तो परायो धन ही है, आज नी तो काले ही ससुराल तो मेलो, लेकिन समय माथे मेलो, उण बाप री बताई है। और बेटी कमावे न ओपे खावो कोई मातवरी थोड़ा ही वो। बेटी आवती जावती फूटरी वे दीहे, हारे मेल दो, पछे 4-6 महीना, 12 महीना थोरो कन राखो भाई, मारे भले राखो, पर उणने समय माथे हारे जरूर मेलो। अब गिरधारी लाल सेठ आपरी पुत्री तेज तारा रो हगपण करने वास्ते फिरे के ढंग रो कोई घर वे, गवाड़ी आलो घर वे, घर रे मों हकरा मिनख वे, एक दूसरे रे कहणो मानता वे, संस्कारवान औलाद वे, उठे जको मारे लड़की तेज तारा रो मैं हगपण कर दूं। अब हगपण कहूं ब्याह भी हाथे ज करणो, पण 4-6 महीना रो फर्क तो रह जावे सा। एन सेठ गिरधारी लाल घूमता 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 उण सेठ रघुनाथ रे घरे आ जावे। रोमा सोमा करे, एटा बे हमासार पूछे। और सेठ गिरधारी लाल कह्यो, मारे एक पुत्री है और उण बेटी रो हगपण करणो है, अण कारणूं मैं जको मारे नाइट है। सेठ रघुनाथ कह्यो, आ बात है तो मैं थारे गनात होण लायक हों के नहीं हों? क्यों नहीं? थे ही तो मिनख ही हो, और मारा गनात भाई है, थे गनात नहीं वो तो कुण वे? बस मारे लड़की रे दोई रो बच्चो होणो सीजे आप कने, और पे गनात राजी खुशी हो जाओ। सेठ रघुनाथ आपरे बेटे सरजू ने हेलो कियो, ओ मारे बेटो है लालो, इणरो हीज ब्याव करणो है। अगर आपरे लड़की ब्याव जोगी वे तो मारो लड़को भी ब्याव जोगो है, कि लड़की तो ब्याव जोगी है। सरजू बोलियो, पिताजी, हगपण तो मारो भलो ही करो, पर एक शर्त है, उण शर्त रे आधार माथे मारो हगपण करो। कि ओ बेटा, थारी केड़ी शर्त है? कि शर्त मारी एड़ी है, मैं जीवन रे मों उण स्त्री रे हाथे ब्याव करूं, जकी स्त्री दिन उगतो ही माथो लान मारे आगे करे और मैं उणने माथे रे मों, टाट रे मों हात जूता मारूं। उण स्त्री रे हाथे, उण कन्या रे हाथे मैं ब्याव करूं, अन्यथा मारे ब्याव करणो। एड़ो बाप कोणी नी है। आंखे देखते आपरी बेटी ने खाडे रे में नोक दे, दुख में नोक दे। और पावणो तो आज ही कहे कि मैं जूता ठोकूं तो गिरधारी लाल कह्यो, भाई, मारी पुत्री रो ब्याव आपरे लड़के रे हाथे नी हो सके, क्योंकि मारे एक ही लाडकी बेटी है और वा कुटावण ने है कोनी। मैं कठी गरीब घर दे देऊं और आपरो है जको पेट काढ़ी सलाई, पण दाजणो तो नी। नी तो रोज उगे हवार ओ जूत ठोकी माथे में, और मारी बेटी तो रो रो मर जाई, माथो तो फोड़ देई। अपण है जको हगपण नी बैठे। और उण सरजू ही कह दियो कि नी बैठे तो अपरे रड़ी रेट, कोई बात नी। और जकी तेज तारा ने मारा हात जूता स्वीकार वे, वा ही मारे हाथे ब्याव करी, बीजी रे हाथे मैं ब्याव करूँ। सेठ गिरधारी लाल आपरे उठो रवाना है जको आपरे घरे गया, घरे गया। भाई, ये महीने भर घरे गया जणो तेज तारा री माँ है जको सेठ गिरधारी लाल ने पूछ्यो, कह्यो, पतिदेव, एक महीने हूँ थे घरे आया हो, कठई हगपण रो कई ताड़म लागो, कठई टाबर मिलियो? जणो कह्यो, भाग्यवान, एक जगह मिलियो, लड़को रड़ी हो, उणियारे रो घणो फूटरो, पर उणे में जो लक्षण हा नी, वे बड़ा खराब हा। केड़ा? उण कह्यो कि ब्याव तो कर लेऊं, पण रोज दिन उगती हात जूत मैं मार पत्नी रे माथे में ठोकूं। अब बेटी ने कोई कुटावण रे थोड़ी मिल जाए उठे। ओ कोई भाटो तो है कोनी, जीव है, उण हाथे मने स्वीकार है कोनी। वा तेज तारा बोली, पिताजी, आप होश मत करो, चिंता मत करो। अगर म्हारे जीवन रे मों आखी उम्र जूत खाणा ही लिख्या है, तो किते ही हाकरे घर मने परणा देवो नी, तो म्हारे जीवन रे मों तो फोड़ा मने पड़्या ही रही। और जो अगर लिख्योड़ा नी है, नी फोड़ा पड़ना है, तो थे बेफिक्र होण सरजू रे हाथे म्हारो हगपण कर दो, मैं ब्याव करने तैयार हूँ। सेठ गिरधारी लाल कह्यो, बेटा, थने अजे इण बात रो नॉलेज है कोनी, थू अजे नैनी टाबर है, और ओ सासरे गयो रे बाद में दुख देखण ढूकी जणो थने ही लागी कि पिताजी म्हारे वास्ते सही घर और सही वर को देख्यो नी। तेज तारा कह्यो, पिताजी, मैं कदी आपरो नाम तक नी लूं, क्योंकि म्हारा कर्म म्हारे भेळा, म्हारे मों बुद्धि और जो संस्कार है वे आपरे दियोड़ा है। और मने अंतरात्मा माथे विश्वास है कि मैं आपरे दियोड़े उण संस्कारों केड़ो ही म्हारो पति है, उणने भी मैं सुधार दूं। जणो सेठ गिरधारी लाल देख्यो रे, आज तेज तारा तो मोने है कोनी, इणो है जको हगपण नी है तो कर दो बीजो को। अब गिरधारी लाल रवाने होया, दे सेठ रघुनाथ घरे, रोमा सोमा कीना, हेठा बैठा। कह्यो, आओ, आओ। के आयो तो मैं तो हमें रिश्ते रो निमंत्रण लेने आयो हूँ। एनो रिश्तो तय कर दो और म्हारी बेटी ने तो परणावणी है, पर थारो बेटो हुदरे तो उणने सुधारो। अगर मोनतो वे तो उणने कहो कि भाई जूत कम कम माफ कर दे। जणो सेठ रघुनाथ कह्यो, मैं बुलाऊं। सरजू ने बुलायो, कह्यो, पुत्र, मैं थारो सगपण करूं, मिनख धोमण टाबर दे, और आपणी कहीं गवाड़ी है जणो मिनख जोणन टाबर दे। और गवाड़ी रो धूड़ मत उड़ा, म्हारो कहणो मोन ले, ए जूत है जको थू माफ कर दे। वो लड़को सरजू बोलियो, पिताजी, एकर तो हाथ ठोकूं, बेर का पर बदले म्हारे 21 बाध है तो मैं खम ले, नौ में नी लूं, पर हात जूत तो मैं जरूर ठोकूं। सेठ रघुनाथ कह्यो, सेठ गिरधारी लाल, मोने तो है कोनी, अब थारी मर्जी है, मैं तो म्हारे घणो कहीं कूं नी, और थारी बेटी ने म्हारे मैं जको दोई जणा गुल्ली गाली दो कोनी। अर उणने बेटी कर अपना। हुआ भाई, कहीं कोनो हगपण तय कर दो। एन वो हगपण है जको तय कर, मोरत बीजो पूछा, एन हावो लिखन देन सेठ गिरधारी लाल आपरे घरे गया परा। एक महीने रो समय दियो, टाइम दियो। एक महीनो बाद में सेठ रघुनाथ आपरे पुत्र सरजू री बारात ले एन सेठ गिरधारी लाल रे खेड़े में पूग गया। धाम धूम बारात रो स्वागत हुओ। ढोल नगारा शहनाइयों बाजे। एन उसरंग रे हाथे सरजू और तेज तारा रो ब्याव हो गयो। आज सेठ रघुनाथ रे जीवन रे मों वो खुशी रो पल हो, जो अभिलाषा ही, वा है जको आज पूरी हुई। आपरे पुत्र सरजू रे वास्ते एक बहुत ही सुंदर कुलवंती, गुणवंती तेज तारा ने ले पुत्र वधु बणान आपरे घरे गया। दिन रात तो मेहमान हा, सोम रा राती जुगो हो, दूजोड़े दिन हैंग आपो आपरे घरे गया, मिनख बिखर गया। अर अड़ने शाम हुई, सरजू तेज तारा और आपस में मन री बातों करे, बड़े प्रेम हूँ। पर दिन उगते ही वो सरजू कहे, ले तेज तारा माथो मोड, हात जूत बाऊं, पसे जको दिन री शुरुआत, नी जड़े तो मैं तो पानी पीऊं कोनी। उण टाइम उण तेज तारा कह्यो, पति देव, थे म्हारा पति यानी परमेश्वर भगवान हो। मैं आपरी अर्धांगिनी, आधो अंग हूँ, स्त्री हूँ, और स्त्री रे बिना पुरुष अधूरो है। आप म्हारे हात कोनी 15 जूता ठोको तो मैं खम लेऊं, पर कहीं अधिकार तो होणो चाहिए। अधिकार बिना तो आप जूत कीकर वासो? कीकर के अधिकार री बात करे? मैं पति तो हूं। अरे पति तो हो, पति बण्या हो, पति अजी बण्या हो, अजी हाल तक पति पूरा होया नहीं हो। कीकर कहूं, जेड़ो थे कमाओ, कमान मने लान देओ, मैं आपरी कमाई खाऊं, जणो थे म्हारा पूर्ण पति हो जाओ। और ब्याव कियो न थे म्हारो धणियाप कर लियो। हाल तक तो थोरे कमायोड़ी मैं रोटी को खादी। थोरे घर रा अजी वस्त्र ही को पहरिया, म्हारे पिताजी रे घर रा वस्त्र पहरोड़ा है। और थे पहला कमाओ, कमान मने जिमावो, मने रोटी दो, थोरे घर रा वस्त्र मने पहनाओ, पसे थे पूर्ण अधिकार राख सको कि मैं जको कूट सकूं, मार सकूं, हाथ कोनी 15 जूता ठोक सको, नी जेड़े थोरो कोई अधिकार नहीं। कह्यो रे राते थे भोजन कठे कियो, सुबह भोजन कठे कियो? के भोजन कियो पण थोरे कमायोड़ो है कोनी, और थोरे पिताजी रे कमायोड़ो है। और थोरे पिताजी री कमाई रे माथे जकी औलाद ऐश करे नी, वा औलाद कदे नी सुधरे। अण कह्यो, बात तो हासी है, पण मूं ई कमान तो आऊं रो। हाँ, थे कमान आओ रा तो थे मने कूट सको, मैं बिना कही माथो आगे मोड़ देऊं, थाने कोई प्रश्न नी पूछूं। अब बहुत बड़ी घाटी ही जकी उण तेज तारा है जको टाल दी। सरजू आपरे पिताजी रघुनाथ कने जान कह्यो, पिताजी, म्हारी पत्नी इण इण प्रकार री बात करी, अपणे घरे धन संपत्ति कोनी? कह्यो, बेटा है, धन संपत्ति सात पुश्तैनी, सात पीढ़ी बैठी बैठी खावे जेड़े नी खूटे। पर बेटा, थारे कमायोड़ी इणमें फूटी कौड़ी नी है, हैं? थारे कमायोड़ी फूटी कौड़ी नी है। और थू इण धन रो धणियाप जद कर सके, जद थे कुछ कमायो होवे। इणे मों थोड़ो बहुत ही थे गोपीचंद भेळ्यो होवे तो तू धणियाप कर सके, वरना थू धणियाप नी कर सके बेटा। अब इण सरजू मन में विचार देख्यो, आ केड़ी करी? तो पिताजी, मैं धंधे जाऊं। तो बहुत ही बढ़िया बात है, धंधे जाणो ही चाहिए। मनुष्य जन्म लियो और कोई धंधो नी करो तो निकमो तो कांई काम रो। जाओ धंधे, और निकमो मिनख कोई काम रो है कोनी, धरती माथे भार वे। तो मने खर्चो देणो पड़ी। बोलो, 100 मोहरों दे दो और मैं जाऊं धंधो करने। अर 100 मोहरों री 500 मोहरों मैं करन घरे आऊं, पहला घरे ही नी आऊं। जाओ, ए 100 मोहरों। और पिता सेठ रघुनाथ सरजू ने 100 मोहरों दीनी और एक जहाज किराए माथे लेन दे दियो कि जहाज रे मों आप आगे जा सको। समुद्र किनारे ही घर हो और पादरा कोई वैसे ही मार्ग हा कोनी, समुद्र रे मों मों जहाज रे जरिए जावणो पड़तो। वो सरजू उण जहाज रे मों बैठो है, 100 मोहरों आपरे कने ली री और ले परो उठूं रवाने हो गयो। अब बेवतो बेवतो समुद्र मों जहाज हालतो हालतो दर मंजिलों दर कोसों, दर मंजिलों दर कोसों। आप जाणो 100 मील आपरे गांव दूर गयो वो जहाज। आगे बहुत बड़ो एक बंदरगाह आयो। अर उण बंदरगाह रे साइड रे मों जको जहाज आपरी आप जाणो पार्किंग करी, उतरियो। वा एक ठगों री नगरी ही। उठे पूरा पूरा ठग लोग रेवता, जो ऐंदे मिनख ने तो वे देखते ही ओळख लेता कि ओ ऐंदो है, और इणे कने तो है तो अपर होळे होळे ठगणो ही जे, वे धीरे धीरे ठग लेता। इता बड़ा उठे रा चतुर लोग हा। ओ है जको सरजू बा जहाज साइड में छोड़ उतरियो नीसो। 100 मोहरों री पोटकी नाळी रे मों बांधोड़ी। आगे आगे बुओ जावे। अन होमे एक आंख रो आदमी, कोणो आदमी, एक आंख रे माथे पाटो बांधोड़ो अन थोड़ा खून रा छींटा लगावड़ा। होमे आयो और इण सरजू ने देखतो ही ओळख लियो कि हाँ, ओ कोई नयो ही आदमी है। कह्यो, आओ हेठो आओ, हमके थारे पिताजी आया कोनी न थे आया? के हमके पिताजी आया कोनी न हमके मूं आयो। वाह भाई, बहुत ही बढ़िया काम कियो। भले पिताजी आओ थे आओ, आमणो हिसाब तो थे ही कर सको। कह्यो, केंगो हिसाब? के थाने इण बात रो ठा कोनी। थोरे पिताजी पहलके अठे धंधे आया जणो म्हारे सहीजे हा 5000 रुपया। कण? उणे जको एक आंख आळे आदमी कह्यो, म्हारे 5000 रुपया सहीजे हा जणो थोरे पिताजी कनूं मैं 5000 रुपया मांग्या। पिताजी बड़ा अच्छा मिनख हा और मने कह्यो मैं 5000 रुपया दे देऊं, पर बदले रे मों मने कांई देणो पड़ी। ईं जी मैं रुपया दूं कोनी। जणो म्हारे कने कांई होतो तो पछे रुपया मैं उधार क्यों लेतो? जणो मैं कह्यो, भाई, म्हारे कने कांई है कोनी, कहूं दूं, वे जको मांग लो। जणो थारे पिताजी कह्यो, एक आंख मने देणी पड़ी, तो मैं 5 कोनी, 10,000 रुपया दे दूं। जणो म्हारे तो रुपयों री उण दिन जरूरत, आंखों म्हारे कने दो ही, जणो एक आंख काढ़ परी मैं थारे पिताजी ने दे दी। वो ठग है जको सरजू ने कहे, और थारे पिताजी मने 5 री जगह 10,000 रुपया दिया। और म्हारे लिए तो वे काम ही आया सा, आंख काढ़ी हुई रुपया कुण दे? पर आज म्हारे कने बे 10,000 रुपया रोकड़ा है परा। मैं आपने 10,000 रुपया रोकड़ा दूं, म्हारी आंख है जकी पासी दे दो। सरजू कहे, गैली बात करो, म्हारे पिताजी किणी आंखों काढे? के थाने इण बात रो पतो ही कोनी जी। म्हारी आंख थारे पिताजी ने देवड़ी है। और ए 10,000 रुपया पकड़ो, म्हारी आंख दो। आंख म्हारे कने तो है कोनी, थोड़ी दो। सरजू ने कह्यो, आंख थारी काढ दे दे। मैं वही तो उधार को रख जे नहीं, ब्याज लेणो है तो भळे हाली दूं 80 रुपयो। 10,000 री जगह 15,000 दे दूं, पर आंख देणी पड़ी। उण कह्यो, कईं कियो ही थे मानो? हाँ, हाँ, आंख देणी पड़ी। सरजू तो बुरी तरह फंसियो, कने है जको 100 मोहरों ही होने री। अठे अठे आके मिनख खासा भेळा हो गया। और घणा मिनख भेळा हो, उठे तो हैंग ठगों री नगरी, बे तो ठग री भीरू बोले। सरजू कहे, कईं कियो छोड़ो, 20 मोहरों लेऊं होने आळी, तो छोड़ो। और बे 20 मोहरों परी दे उण दाऊजी कन पीसो काढ्यो। लारे मोहरों री 80। सरजू कह्यो, रे हाथे कीना कोमड़ा, दीवे किणने दोष, खोजी जी री पालड़ी न कोंदा लीना खोस। हाथे करने जको ओ गबीड़ ले लियो, क्यों पत्नी ने दुख देणो पड़े, आपरे धंधो बारे कियोड़ो नी, जाणकारी नी, मनकों में आपरी ओळखाण नी, और 20 मोहरों ते यूं ही गमा दी, मोहरों कने री 80, व्यापार जी करणो बाकी। पर खैर उणने ठा नी का नगरी ठगों री अजे तो कठे, अजे तो आगले दो तो कहा डाढ नी सदाणे जो। थोड़क्यो सरजू आगे गयो ने एक खोड़ो आदमी होमे आवे। घोड़ी लियोड़ी, दो ही खावा में घालोड़ी और खाको नी से। कूदतो कूदतो होमे आवे, सरजू देखियो, अरे भळे कईं गळे पड़ी। पाड़ वेन जाऊं परा। सरजू यूं पाड़ वेन आगे रवानो ढूको तो ठगे जको साल पकड़ी। रुक भाई, इधर जावे? के मैं तो म्हारे काम जाऊं। काम भले ही जावे, पण हमके थारे पिताजी को आया, थे आया दियो। हम कहूँ ठगण वाळा रो हैंग एक ईश्वर। के म्हारे पिताजी अठे आवता, आवता क्या कोनी, घणी आवता, खूब धंधो कियो। और हमके थे आया दियो, बहुत बढ़िया काम कियो। पर बाप आओ चाहे बेटो आओ, हिसाब तो कोई भी कर सके। थारे पिताजी अठे आया जणो म्हारे सहीजे आ 5,000 रुपया। और मैं थारे पिताजी कनूं 5,000 रुपया मांग्या जणो थारे पिताजी के रुपया दूं परा, पण कईं बदले में देणो पड़ी। तो म्हारे कने रुपया होता तो बस मैं रुपया मांगता क्यों? मैं थारे पिताजी ने कह्यो बदले में दूं कऊं? सरजू ने कह्यो, थारे पिताजी ने कह्यो बदले में कऊं दूं? जण थारे पिताजी के एक पग दो रो, जणो मैं म्हारो एक पग काट परो थारे पिताजी दे दियो। अब म्हारे कने 5,000 रुपया होया है और ब्याज ले आओ तो मैं जको ब्याज ही देऊं, पर वो म्हारो पग पासो दो। सरजू कह्यो, भाई, वो म्हारे इणमें लेणो देणो ही कोनी, म्हारे पिताजी रो थोरो हिसाब है, म्हारे इणमें लेणो देणो को? के बात तो बात सही है, पण बाप अन बेटो हागी बात है, पग म्हारो पासो देणो पड़ी, और थे नी लायो थारो पग काट दे। सरजू कह रे, ओ पग भोंगी, एन हाको घणो कर दियो, तो भळे मिनख भेळा होई, एन भेळा होई जणो भीरू थे मारे बोली, अपणो तो भीरू कोई है कोई। कह्यो, कईं की मने कहा, अरे थने जको 5,000 री जगह 10,000 रुपया दूं, थने 10 मोहरों दे दूं होने री, भळे बोल। के नी, मोहरों दे तो 20 दे। ई पग कुण कटाओ भाई? और 20 मोहरों दे तो ओ अपणे आयो पग, खोड़ा ही जिंदगी भर काट दे। 20 मोहरों दीनी उणने। अब 40 मोहरों तो खत्म हो गई। मोहरों री कने 60। सरजू देखियो, नी घर रा, नी घाट रा, ऊभा भटकूं बाट रा मैं, नी तो आगे जावे ज्यों, नी लारे जावे ज्यों। अब करो कईं, भळे बढ़ियो आगे थोड़ो। एक है जको खूबसूरत लड़की, 25-26 साल री, ठगणी औरत, वा आडी फरन रामा सोमा कीना, के आप इण गांव रे मों नया लागो हो? के हाँ सा, हाँ तो नया। तो मैं अठे नयो कोई व्यापारी आवे, कोई मेहमान आवे, बांरी चाकरी करूं, म्हारे अठे आन जाओ। अठे लोग कहवे ठगों री नगरी है, एन रात हूँ विरत हूँ है जो लोग थने ठग देई, इण वास्ते आज की रात थे म्हारे अठे रुक जाओ। एर उण सरजू मन में विचार देखियो, बात ही हासी है। आ लड़की सही बात करे। दो बार तो मैं ठगीज गयो न भळे हूँ कठी ठगीज हूँ। इण वास्ते आज की रात मैं अठे रह जाऊं। सुबह दन उगे हाव से तो अण कनूं कोई वो नी हो तो गांव रो भेद लेऊं, म्हारी सहायता करी। सरजू कहे, हुआ तो कईं कोनी, मैं तो बाहरलो आदमी हूँ, आज थारे घरे मेहमान बण आ जाऊं। सरजू है जको मेहमान बण उण ठगणी रे घरे जातो रे। और ठगणी बड़ी अच्छी सेवा साकरी करे। रोटी बीजी जिमाई, सुबह दिन उगते ही एक होने री गिलास रे में दूध लेन आई। सरजू ने वो दूध पायो। उण ठगणी रे कहूँ एक मिनी पाळियोड़ी। मिनी बेटी बड़ी होशियार। वा होने रे गिलास में दूध पीन, वो गिलास मेलते ही वा गिलास लेन जावे जको उण मेमोण है जके रे थैले रे में घाल दे। ओ काम वा मिनी करे। सरजू लाई ध्यान राख्यो कोनी, दूध पीन बा गिलास मेली, मिनी गिलास परी लेन सरजू रे थैले में घाल दी। सरजू आपरे धुन में बैठो, पसे दिन उगती वो तो आप रवाने होण ढूको। ठगणी कह्यो कि रवाने तो भले ही वो, मैं दूध पायो थाने, गिलास थाने को दी, बा गिलास पासी दो। के गिलास मैं तो ली कोनी, अठे मेली कठे गी? के वो मने ठा कोनी, गिलास थे लीनी, बीजो ले कुण? अरे गिलास मैं कठूं लीनी, मैं तो अठे मेली। के वो मेली है लान दो री। सरजू लाई घणी होदी पण गिलास उठे मिली कोनी। आपरो थैलो हंभाळियो नी। अड़ने जको बा विवाद बढ़ गयो, वाद बढ़ गयो। अठी अठी गांव रा मिनख आया, कोतवाल ने हमासार दे दियो के जको एक स्त्री रे घरे एक आदमी आयो, होने रे गिलास लेन जावे। उठे रे कोतवाल कह्यो, रे भाई तू चोर है? के चोर तो मैं हूँ। तो थारो है जको जड़तू लरा मने, हंभाळो लरा। कोतवाल हंभाळो लियो, थैलो हंभाळियो के थैले रे में होने आली गिलास। ठगणी कह्यो, मैं थाने को कह्यो, मारी गिलास ओ लेन जावे, चोर है। कोतवाल ने बड़ी री आई, क्यों झूठ बोलियो? अरे कोतवाल साहब, मैं झूठ नी बोलियो, मैं आ गिलास रे हाथ ही को दियो नी। अब वा मिनड़ी मरी जो गिलास में घाल दी, उणने बेचारे ने ठा ई नी। सरजू ने बुरी तरह फंसा दियो, कोतवाल ले जान जेल में बंद कर दियो। 6 महीना अठे भुगतो। अब कने बे लारे मोरो ही जकी हैंग है जको कई जुर्माने में गी परी, कई उण ठगणी ने दी परी। सरजू तो हता जेड़ा होया। अब है जको नी तो रुपयो कने, एन बोला बोला जेल में बंद हो गया। अब यूं करते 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 6 महीना बाद रे में वो सरजू उण जेल में छूटो। सरजू जेल में छूटो, हमें नी तो घरे जावे जेड़ा किरायो कने कोनी, जावणो की करियो। और बा नाव तो उठे पड़ी ही, पण नाव हलावो केणो, खर्चो तो सहीजे। घरे जाओ जका रू बेइज्जती वे। और महीना 6 होया, घरे जावे जेड़ी कोरी हन। उण गांव रे मो कोई आप जाणो कोई मदारी हो, वो डमरू बजावे न बांदरा नसावे न आपरो काम करे। अण जान कह्यो रे, थे तो है जको बढ़िया धंधो पकड़्यो, थाने कोई ठग नी सके। मदारी कह्यो, थाने ठग लिया कि मैं तो बर्बाद होड़ो हूँ, सजा भुगतण बार आयो। तो हमें को रोटियों री जोंदा पड़े। मदारी कह्यो, होस नी करणो, रोटियों रा जोंदा पड़े तो मैं हूँ, आओ मारे कने, और लुगाई रा कपड़ा पहरो नासो, एन अपणे माथे रुपया घणे आवा री, मने पेट मारो ही भरी जी, थारो ही भरी जी। सरजू मन में विचार दे के ओ धंधो ठीक है, नो टैक्स, न तो कोई ठगे, ठगो जको ने आपे ही ठगो, 2 रुपया आपां ने देन जाई, अपणे कन लेन कोनी को जावे। अब सरजू पैर दिया लुगायां वाला कपड़ा, मदारी वजावे वो डमरू, ओ सरजू नासे, मिनख रुपया माथे उन घणे नोके, एन उण मदारी रो सरजू रो पेट भरी जावे, वे ठगों री नगरी में उठे आप भ्रमण करे, उठे ही रेवे। इयों करते करते साल भर बीत गयो, 12 महीना होया। एन अड़ने तेज तारा मन में विचार देख्यो, रे पति देव तो पासा ही कोई। एड़ा कहूँ कमावण माथे गया परा, कठे कमावण माथे लागा, कोई धोखो हो गयो, हुयो कहूँ। आपरे जको होरे जी ने कह्यो, सेठ रघुनाथ ने, पिताजी, मैं जको आपरे बेटे रे लारे जाऊं, मैं आपरे बेटे ने लेन आऊं। के नहीं बेटा, थू लुगाई टाबर है, कठे लेवण ने जावे, थू कह जाऊं मैं लेवण, बीजू तो कहूं करूं। के नहीं, नहीं, थे नहीं जाणो, जाऊं तो मैं ही। और भले ही लुगाई टाबर भले ही वो, हूं थारे बेटे ने पासी लेन जरूर आऊं। तो बेटा यूं अकेली मत जा, और कहीं तो थू धन संपत्ति लेन जा, तो धन संपत्ति दे दो, 500 मोरों दीनी हुआ, कहीं कोनी व्यापार करो, मारे जको पति देव ने लेन आओ। एन पांच आदमी हाथे मिल्या। एक है जको पालतू कुत्तो हो घर में, उणने ही उण सेठ रघुनाथ है जको तेज तारा हाथे दे दियो, इणने ही थू लेन जा। एक नाव दिरा दी और नाव रे मों वा तेज तारा बैठन रवाने हो गया। पांच आदमी भेळा, बॉडीगार्ड। एन तेज तारा ठेठ उणी जगह गी जठे बा ठगों री नगरी ही नी, उठे बाद जहाज पार्किंग करी, जहाज देखी, आ तो है तो पतिदेव री जहाज। इणने जोड़े ही पार्किंग कर दो कईं को। वा जहाज उठे पार्किंग करी है, उणे जको तेज तारा कहूँ कीनो, एक मर्दानी भेष धारण कियो। धोती खमेस, माथे पगड़ी बांध दी, मोटी मोटी डुप्लीकेट मूछों लगाई दी, हाथ रे में घड़ी बांध दी, और खाखरे में एक बैग घाल दी, एन मर्दानी भेष कर उतरिया उण ठगों री नगरी में। पांच बॉडीगार्ड ने हाथे ले लिया, उण कुत्ते ने हाथे ले लियो। हालो अब इण नगरी में देखी जाए, 100 होती भले ठगों री नगरी, माया नगरी, अब जणा घणा ही हो, रुपया कने घणा ही है। और वो हागे ज एक आंख आळो होमे आयो, कोणियो। आवती कह्यो, हेठो, हमके तो थे आया, थोरे पिताजी को आया नी। इतनी बात करते ही बात तेज तारा हमज गई। हाँ, पहली घाटी आई तो है। कह्यो, हमके म्हारे पिताजी आया कोनी, मैं ही जायो, पर म्हारे पिताजी अठे ही आयोड़ा है। के देख्या कोनी? के थे नी देख्या, आवड़ा अठे ही है। अच्छा, तो ठीक है, कोई बात नी, अठे आवड़ा तो हमें भले बेटो मिलो के बाप मिलो, मारो हिसाब पूरो कर दो। के हिसाब करो? के म्हारे सहीजे 10,000 रुपया, आपरे पिताजी कनूं मांग्या, आपरे पिताजी के रुपया दे देऊं, पण बदले में आंख ले। जणो एक आंख म्हारी आपरे पिताजी ने दीनी, रुपया 10,000 मैं ले लिया। अब म्हारे कने रुपया ही हो गया, ए रुपया थोरा पाछा लो र म्हारी आंख दे दो, और नी है थोरी काढ दे दो। तेज तारा मर्दानी भेष में हा, कह्यो काढ दो क्यों कोनी, आंख तो देवां ही। थोरी तो थने देवां, पण म्हारे पिताजी जकी आंखों काढ काढ लीनी बे तो एक कोनी न कई आंखों लीनी। बे म्हारे अठे नाव पड़ी है समुद्र किनारे, उण नाव रे में पड़ी है। जको मैं म्हारे आदमियों ने मेलूं, जको थने आंख लान दे दे, तो मेल दे। वे बॉडीगार्ड दो एक गया और उण हिसाब हूँ बात कर दी, कान रे मों, थे तो फिर पासा आजो रा। बॉडीगार्ड आन कह्यो, तेज तारा, आंखों तो मों घणी है, हमें आंरी आंख कई है बा समझ में आई कोनी, यूं करो, आंख मिलावणी पड़ी। तेज तारा कह्यो, भाई साहब, आपरी आंख काढ देणी पड़ी, सकू लाओ एक और आंख काढो। के ना ना, आंख नी काढी। नी नी, ऊभा रो, थोरी आंख काढ लेन जाओ तो माप री आंख वे जकी लान थोरे जको पास सेट करो। और वो एक आंख आळो नाठो उठूं, हाडी बार की ना, के आंख को दरीजे। के नी नी, ठहरो। के ना, ठहरो कोनी, आंख दे दीजे। नहीं क्यों? तेज तारा ने ठा पड़ियो, हाँ, पतिदेव इण नगरी रे मुई कटी अळूझिया है, इण दुख रे मुई कटी पड़िया है। बड़ी जबरदस्त नगरी है भैया। तो आगे आगे तेज तारा रवाना हुई। एन धके जको खोड़ियो आदमी वो हमें आयो। अन कह्यो, आओ हेठो, राम राम, राम राम। अब तेज तारा समझ गई के आओ सा, राम राम, राम राम। कह्यो, रे आप तो हमके थोरे पिताजी को आया न थे आया? के हाँ, हमके म्हारे पिताजी को आया न म्हाने मेल्या है। के उठे जको थे व्यापार करना, हमके मैं व्यापार करने आया हूँ। रुपया कने घणा ही है। तेज तारा हमूं कह्यो, तो थोरे पिताजी बड़ा अच्छा आदमी हा, थे तो ही अच्छा हा, हमें को मिनख री सहायता गजब करता। और थोरो पग लियो ही म्हारे पिताजी, हाँ, वही कहतो मैं। तो थोरी बात सही है के म्हारे एक बार 10,000 रुपया सहीजे न थोरे पिताजी कनूं मांग्या न, तेज तारा ने के। और जो थोरे पिताजी कह्यो पग दोरो, 10,000 रुपया दूं, पछे मैं पग दियो, मैं 10,000 दिया। के हाँ, म्हारे पिताजी मने बात कही के वो पग पासो दे दीजो ओळखन। अब थोरो पग पासो देणो पड़ी के रेडी है? ना, ना, पग देणो पड़ी, रुपया 10,000 लाग, रुपया 10,000 दोरा। पग हमार लान दो। के नहीं, नहीं, पहला पया को दूं? के पया तो पहला देणा पड़ी, ई पग मिले कोनी। के ले पया, वो तो ठगों री नगरी और बो डर कहीं हो कोनी। तेज तारा बे 10,000 रुपया परा लेन आपरे आदमी ने कहे, जाओ भाई, एक पग लेन आओ, दो। बे तो हिकावड़ा ही गया, फिर कर पासा आया और कह्यो, सेठ जी, मो पग तो है घणा, और वो पग की ओळखीजे कोनी, तो नी ओळखीजे, लाओ एक कवाड़ी, इनो पग वाढो, और वाढ नो पग हाथ लेन जाओ, जको इने बराबर मिले जको पग लान लगा दो पासो। कवाड़ी के इयो कीकर वे? इयो ही होई, माप रा पग तो इयो ही मिली। घणा मैं तो पग वाढता फिरो मिनखों रा। अरे खोड़ियो एक पग रे माथे ही धर मजलो, धर कूसो, दौड़्यो जको 12.5, म्हारे जको रुपया ही थारे, म्हारे पग को सहीजे। अब ठग और माथलो ठग मिले जणो इयो वे, रुपया ही कमाया, पग तो होई कोनी। अब तेज तारा ने ठा पड़्यो के है तो आ ठगों री नगरी, इणे मो बड़ो हावचेत रहणो पड़ी, नहीं तो ये बुरी बुरी तरह जको मारो मारियो। आपरे दो तीन बॉडीगार्ड ने कहे, थे थारे पासा नाव में जाता रो। एन अबे जको थे थोरे नाव में जाता रो, मैं दो बॉडीगार्ड कुत्ते रे हाथे हाथे आगे जाऊं। थोरो काम पड़ी जणो मैं जरूर आऊं। अबे जको यूं आगे आगे बुआ जावे, बुआ जावे, बुआ जावे। आगे वा ई ठगणी, 16 ही सिणगार कियोड़ा फरी आडी। के आओ सा, आओ सा, आओ सा। आया सा, आया सा, क्यों बे देवा उगिया में। तेज तारा ने ठा पड़ गयो, अठे हैंग ठगीजे। के बीजो कईं कोनी, थे बारला लागो? के हाँ तो बारला ही। तो बारलो आवे न जके री मैं जको अठे मान सम्मान करो न बोरो जको खातरी करो। तो करो ही सा, बारलो री थे नी करो तो कुण करी? तो हालो मारे घरे, तो हालो। अब वे दो बॉडीगार्ड, थेलो मों वड़तो ही मेल दियो, दो बॉडीगार्ड एक पाए बैठ गया और सेठ जी है जको तेज तारा मोसे माथे बैठ गया, कुत्तो बाहर थेले रे कने बैठो। एन अड़ने सोम रा हक री खातरी करी, दिन ऊगो न उण सोने वाले गिलास में दूध लान उण तेज तारा ने पायो है। तेज तारा दूध पूरो पीन साइड में बा गिलास मेलीन बीड़ी मिंदड़ी आई जको ले परीन गिलास लेन उण थेले में घालन ढूकी न कुत्तो आयो जको मिनी ने पकड़ ली काबू। मिनी छी, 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 हुयो ही कईं कोनी, बुबाड़ी कोई नाठी, ले गिलास ने एक पलंग रे नीचे बड़ गई। अड़ने पलंग रे नीचे वड़ती हैंग देखी मिनी ने तेज तारा, पर उण ठगणी ने ठा कोनी। ए रवाना होण ढूका न ठगणी कह्यो, लो मारी गिलास तो दो री पासी। कह्यो, केड़ी गिलास? के दूध पायो जकी। के दूध पायो जकी, दूध पीने में कोई गिलास तो खादी कोनी। अरे गिलास थोरे कने? के मैं ली कोनी। और बा बहसबाजी बढ़ी, कई मिनख भेळा हो गया, बात ठेठ शहर कोतवाल तक गई परी। कोतवाल आयो तो ठगणी कह्यो, मारी गिलास चोरी कर दियो। करो हंबाळो, हंबाळो लियो, गिलास तो कठे मिली कोनी। और तेज तारा कह्यो कि मारे माथे धोखो करणो सावे, गिलास मैं कहूँ करो, गिलास अने घरे हंबाळो हवाला, आ झूठी है, इने सजा दो। अरे जो घरे में हंबाळणी हुरू करी, ढोली ने मिनी बैठी पकड़ी गिलास, कह दे गिलास आ घर पड़ी कोनी। और उण कोतवाल ने री आई, आगे कई बार थे लोगों ने ठगिया है, हमके थारी मौत आई, उणने जको ले जान जेल में बंद कर दी। 6 महीना सजा भुगतणी पड़ी। तेज तारा कह्यो, हाँ, तीजोड़े ने हमजा दियो। हमें ठगों री नगरी में आपे आऊं तो ठगीजो नहीं, चाहे कुछ भी हो जावे। क्यों बे समझ गया। तेज तारा आपरे बॉडीगार्ड ने ले एन उण कुत्ते रे हाथे आगे गया और एक मदारी डमरू बजावे न खेल मांडोड़ो एक स्त्री है जको नासे। तेज तारा ऊभी ऊभी ध्यान दियो, स्त्री नासे तो बढ़िया है, जेड़े ने घूंघटे मों कर देखे स्त्री ने मूछो। के आ लुगाई तो कोनी, है तो आदमी। पर हाली है दी कीकर लागे, उण पतिदेव है ज्यों कीकर लागे। पतिदेव तो आपरे उण तेज तारा ने ओळखी कोनी कि मारी पत्नी है, और आपरे पति सरजू ने उणे जको तेज तारा ओळख लिया। कने जान खड़ी मदारी ने कह्यो, कईं करो? पेट भराई करो। और रुपया दिया 10 मोरों। कि ओ कुण है? ओ आदमी है, ओ ही पेट भराई करे ने स्त्री रो भेष कर। तो हुआ थोने रुपया मैं दे दूं, आदमी ने मारे भेळो मेल दो, कोई धंधो हिकाओ ने। कहूँ नसाओ मोटियार माल ने। तो उठे जको उण आप जाणो विचार कियो उण सरजू कि आ बात ठीक है, ओपे ही जातो रहे भेळा धंधे। अरे अठे नासण में कहूँ है, पिंडे दूजे हैं। अरे जको तेज तारा सरजू ने ले एन आपरे रवाना होगी। और सरजू ओळखे नी कि मारी पत्नी है। और आपने जको छोड़ावण आई ओळखे नी। और तेज तारा ने हैंग ठा है के तो अपनो पति है, छोड़ान घरे लेन जाणो है। अब यूं करन बे आगे आगे रवाना होया। एन बेवतो, बेवतो, बेवतो आपरे जको उठों कोई माल पाणी खरीदियो, रुपया 500 मोरों कने ही, वे मोरों है जको उण सरजू ने सौंप दी। सरजू ने वे मोरों सौंप दी। एन सरजू ने कहे, सरजू, मारे अठे भले कोई ओळखाण है, मैं जाऊं कठे आगे धंधे। एन अगर मैं 15 दिनों पासो आयो रो, तो थोरी दे देऊं थाने पगार, और 15 दिनों पासो नी आयो तो 500 मोरों थोरे, थे थोरे भले ही घरे जाजो परा। और वे स्त्री वाला कपड़ा जका उण तेज तारा आपरे जको अटेसरी में घाल दिया। और बॉडीगार्डों ने उण तेज तारा कहे, थे थोरे मारे भेळा आवो रा, एन अण सरजू ने जको नाव रे में छोड़ दो, रुपया कने घणा ही है, सो जाओ तो घरे। सरजू तो उठूं छूटते ही सीधो घर हामी रवाना होयो कि नीठा तो संगुल मूं छूटा हूँ। 15 दिन अड़ी गयो, हमें पासो कोनी को आवे, 500 मोरों होगी और घरे जान अपने पत्नी ने कहूँ कि हमें मोरों 500 है कने, कमान आयो, हमें 7 रे एवरेज झूठ ठोकूं, 12 महीना होया है। इयों करन वो तो आपरे खुशी खुशी घरे जावे। अण पार दूजोड़ी नाव होन सीधी है जको बा तेजतार आपरे बॉडीगार्ड रे हाथे सीधी पूगी। जान आपरे होरे जी ने हऊ ने कह्यो, पतिदेव आवे म्हारे, थोरे बेटे ने लेन आई। और थे थोरे आराम हूँ है जको उणने हकरो जिमाजो, खणाजो, लाड करजो। आ तो आपरे जको घरे धंधे लागगी। और सरजू है जको घरे पूगो। एन घरे परो पूगन आपरे माता पिता ने प्रणाम किया। सोम होयो। एन सुबह दिन उगते ही आपरे पत्नी ने कह्यो, ले माथो मोड़ दे, हैं, माथो मोड़ दे। रोज रा हाथ रे हिसाब हूँ बे जूता लारले दिनों, बाकी जगह हैंग ठोक। कह्यो, पतिदेव भले ही ठोक दूं, थे नी ठोको तो म्हारे कुण ठोकी? हैं? मिनख थोरे ठोके न थे म्हारे ठोको, मिनख म्हारे कुण ठोके? हैं? मिनख म्हारे कुण ठोके? ठोके पछे कीकर? तो पछे अटेची खोलने बताई के गाबा किणरा है? के गाबा तो म्हारा, थारे कने कठूं आया? तो थाने पासी लेन कुण आई? हैं? थे जूत ठोकण खट दे तो हम गया, थाने पासी लाई कुण है? थे तो उठे मदारी कने नृत्य करता। और थारे पिताजी ने, माताजी ने हेंगों नी बात बतावणी पड़ी कि रह जाओ। हाथ जोड़ने कह्यो, हे भाग्यवान, किणी बात मत बता, इज्जत रो सवाल है, गलती होगी। और म्हारे मों घमंड और सनकी दिमाग हो जको हैंग दूर गयो। अब मैं थारे धके माफी मांगूं, थारो नाम ही नी लूं, और थू ए थारा है जको जूता माफ है, एन थू म्हारी है जको अर्धांगिनी है, एन म्हारे वास्ते थू आज भगवान है, थू मने सोड़ान लेन आई है, मैं थारो नाम ही लूं कोनी। उण दिन हूँ है जको उण तेज तारा रा बे हाथ जूता ही माफ वे गया। और सेठ रघुनाथ और रघुनाथ री पत्नी मन में विचार देख्यो, रे, अपणो बेटो तो इतो सनकी हो कि मैं तेज तारा रो माथो भोंग देऊं, हाथ जूता ठोकूं ना, मैं तो एक ही ठोके ना तो एकदम है जको पादरू होड़ो काम करे। पर देखो तो खरी, भले घर रो टाबर आयो, आपरा जूता ही माफ कराया, एन उण सरजू ने सुधार दियो। तो अब सरजू आराम हूँ आपरो काम काज करे, एन व्यापार करे, घर में कोई तरह रा री नी, लड़ाई झगड़ो नी, और खाया पिया राज किया। तो स्त्री वो चाहे पुरुष वो, घमंड किणो ही नी हाल्यो है, और अणूतो घमंड करो तो वो घमंड उण मिनख ने ही हमेशा लेन डूब जावे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पासा अगली बात रे मो, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, इंस्टाग्राम माथे हो तो फॉलो जरूर कर लीजो।